सखर का खबर शामिल कंदा हलूं। सैयद आतिफ अली शाह की रिपोर्ट मुताबिक रूढ़ी वेझो प्यारे वाह भरसा गोठ वज़ीर माची में माल के लाइ दूम तैयार करण तां घरन के बाहि लगी वई, जंहिं सबब तनवीर माची ऐं फयाज़ माची के घरन में रखियल अन्न अंध बिस्तरा वग़ैरह ऐं रोक रक़म सड़ी रख थी विया। मुतासिरन जो एहतजाज इतला ॾियण बावजूद फायर ब्रिगेड अमलो देर सां पहुतो, जंहिं करे वधीक नुक़सान थियो। पंहिंजी मदद पाण तहत बाहि विसाए वरितीसीं। जॾहिं सभु कुछ सड़ी रख थी वियो उन वक़्त फायर ब्रिगेड अमलो पहुतो। थोड़ी देर बाद बाहि विसाए हलियो वयो। बाहि वाक़िए जो ॿुधी सखर जे सहारा वेलफेयर के अॻवान हिना लाड़क बाहि मुतासिरन लाइ हर मुमकिन मदद की ख़ातिरी जी यकीन ॾियारींदे चयो त ॾाढो अफ़सोस थियो आहे। इंतज़ामिया जी लापरवाही ते मां हिना लाड़क हिन ॾुख में बराबर जी शरीक आहियां। बाहि मुतासिरन ॿुधायो त फायर ब्रिगेड अमलो अध में वापस हलियो वयो। असां DC सखर ऐं वस वारन खां मुतालबो कयूं था त उन्हनि खिलाफ़ कानूनी कार्रवाई करे मुतासिरन सां मदद कई वञे। दुई पे बरे का माना नंढे बार पे दुई पे बरे पहुतो टांडा उठी आया। घर सॼे के बाहि लगी। वाइफेयर वारे ने फोन भी कयो तो कलाक ॾेढ खां पोइ पहुता। घर बर सड़ी आ, अन्न हुयो, उहे कपिड़ा हंध विहाणा रिलियूं सभु कुझु बि न बचियो असांजो। उन जी सड़ी आहे 10 मण खनि अन्न आहे, हंध रिलियूं विहाणा थांवा जेके सभु कुझु सड़े। सिर्फ़ु साईं असां बचायो आहे। 5 मिंट 10 मिंट अधु सां अधु अञा भरे थी। तव्हां साम्हूं वीडियो भरियो।